अरे हमर मौसवा फोन कर देलका है। चुप रहिया, फोन उठाबैयो। हेलो, प्रणाम मौसा। खुश रह बेटा। तुलसिया कहाँ है रे? कहियो फोन फान नहीं करे, पैसा उसा भी नहीं भेजल है, इतना दिन हो गेलै। आय, पैसा नहीं भेजल को? हा, तोरा महीना लगे से 10 दिन पहले हम पैसा दे देलियो हन। अच्छा। और हाँ, यहाँ हक्को भी नहीं, उ चल गेलो दूसरा जगह काम करे। आय, तू पैसा दे देनी हाल तो उ पैसवा के कौची करा है रे? यहाँ भेजबो ना कल कहे। तोरा से पैसवा लेकर के मजनू वाला खेला तो नहीं ने खेले लगला है? आखिर उ गेलै कहाँ? अब कहाँ गेलो, की कर रहलो, ओकर तो हम जानकारी नहीं रखियो मौसा। अच्छा। हम तो सब स्टाफ के पैसा दे देलियो हा। ठीक है को फोन में रखियो, ओने देखा गाड़ी आ गेलो, माल लोड करवाबैयो। आए हो गए खाली भाई तो भाईवो के चुतिया बना देने, अब इन्हें मौसुओं के चुतिया बना देनी। अगर दोनों जान गए थोन तो दोनों दोनों से चाप के प्लास्टर कर देता था। हट बुढ़वा, तोरा की लगलो कि हम लिख लोढ़ा पढ़ पाथरिये हो? हमरा उतना समझदारी भगवान देलके हा कि केकरो भी बुड़बक बना दे सका है। पूरा गांव में हमरा बारे में जाना है, समझ ली कि यहाँ के ई नौकर नहीं है, यहाँ के ई मालिक है। धन हो प्रभु, तोहरा से कोई ना जीत पाता था। काम कर।